आ गेलियो आर के मार्बल 3 नंबर बस स्टैंड में जा जो कुछ टाइल्स फाइल्स देखना को इनके ढेर बनान सुनलियो कने शोभिया पर सद्भावना में 3 नंबर बस स्टैंड में तो है है। ओकर बाद गंगा रानी कॉलेज के रानी, लेकिन यहाँ देखो बाईपास बुधौल बस स्टैंड के आओ कने कने तो है 2-3 जगह टाइल्स रखे। सस्ता उस्ता में देखो अच्छा जी मिल जाए। सस्ते वाला दे दो। बता दो कि मैंने हम कैसन कंपनी या मैंने कैसन टाइल्स चूज करिए। कजरिया इंडिया की नंबर 1 टाइल्स कंपनी है। और कजरिया से कोई सुपर कोई टाइल्स नहीं होता है। नहीं तो अगर क्वालिटी होते ना अलग अलग सब। अरे इंटरनेटी कजरिया के सबसे सुपर टाइल्स है। कौन? इंटरनेटी में हुआ ना, इंटरनेटी? सबसे सुपर क्वालिटी। हाँ, अच्छा। अगर टाइल्स तो लोग लगाए करते हैं, ब्रांड लेकिन में लेना तो ओरिएंट ई वेल। टाइल्स लगाने के बाद पछतावा नहीं होगा कि नहीं, मतलब कि टाइल्स हम लोग जो है और कुछ बेहतर लगाते हैं, क्योंकि कजरिया से बेहतर कोई टाइल्स नहीं होता है। अच्छा दिखाओ दिखाओ तो जरा। कजरिया ओरिएंट। चाय भी देखो आगलो सब कोटे के नियम हमको ग्राहक के। चलो चलो दिखाओ तो देखो करिए। ये सब ज्यादा रंगीन नहीं, कुछ विशेषता बतैले जाओ शॉर्ट शॉर्ट में। ये सब कजरिया का इंटरनेट ही है, ये सब जो है ना रगड़ने पर, लोहा से रगड़ने पर स्क्रैच नहीं आता है। वाटर प्रूफ टाइल्स है, इससे कोई सुपर कोई टाइल्स नहीं होता है, सबसे बेस्ट टाइल्स है। वो बोला? हाँ, इंटरनेटी जो हुआ सबसे best। अच्छा अच्छा, एहो ऑप्शन के ना, एहो ऑप्शन के ना, चाय पिला एकरो पर रगड़ के। यही वाला हमरा दे दो, यही वाला है ना। चलिए एकरो ला डन कीजिए। जन्म वाला करने है है ना, ये वाला ना, ये भी अच्छा है, गंदा उंदा हाँ कम होते किचनवा में, छिपेगा। तेल उल के छिप उप जीते। नहीं तो ये वाला वो फाइनल करो किचनवा के लिए। आओ पेंट वाला भंडार आपको ना, रंग उल के तो पूरा एकदम संगम। विशेषता बताओ कुछ के ना। फ्री ऑफ कॉस्ट 48 घंटा के अंदर में कुछ भी खराब होगा तो बिना फ्री ऑफ कॉस्ट मतलब कि जाके वो बनाएगा। मिस्त्री जाके घरे बना देगा ना, जाके बनाएगा, नहीं तो चेंजिंग करेगा। अच्छा, ये कौन कंपनी का है? बादशेंस का अच्छा, है। अच्छा। बादशेंस कंपनी का 10 साल की वारंटी है। देखिए इसमें 304 एम चादरा 25 साल की वारंटी है। वाह, अच्छा। ये हैंडमेड सिंक है, इसमें आप अगर बर्तन वगैरह रखे ना तो आवाज वगैरह नहीं करेगा। ऐसे बगल में बर्तन रखने के लिए अगर बगल में सोया हुआ आदमी लोग है तो उठ टन जाता टून है। करेगा तो उड़ जाता है। लेकिन इसमें हैंडमेड सिंक में आवाज नहीं होता है। बहुत अच्छा चीज है, मैंने ढन ढून नहीं करते। नहीं, ढन ढून नहीं करते। ऊपर को तलवा पर हले कुछ टाइल्स वाला शोकेस, कल चलो देख लो कल चला तो हमें रविंदर जी ऊपर भी जाके कुछ टाइल्स उस देखा लियो। बाप रे बाप, ये तो पूरा एक भीतर के एक है, इतना बड़ा लगता है तो एक बार लगाते एक भीतरे वही थे नहीं। एक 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 पीसवा में 24 स्क्वायर फीट माल जाता है। एक से सब उतनी बड़ा ना। दोनों ललका में अंतर है, मैंने ई रेट और ज्यादा है कि एकर रेट ज्यादा है? इसका रेट कम है, एकर रेट ज्यादा है। अच्छा, एकर ज्यादा है ना।